तो भाई देख लो, आज मेरे पाछे लड़ी लाग रही है। अर ये लड़ी क्यों लाग रही है, किसे नै बेरा है? जब मेरा पहला एपिसोड 1 लाख व्यू है, तो कंपनी आळां नै फायदा होया, तो ये लड़ी लगा दी। दिवाली की बच रही है। अरे तू गया नहीं, यो सै कौन है? वो सै प्रोड्यूसर का साळा। ओ तेरी के, सही कही है किसे नै भाई, भीत में आळा अर बिगड़्या होड़ ताळा अर घर में साळा, न्यू दुखी करया करै। इब जब मैं इसनै किमे कह दूंगी, तो कंपनी आळे मन्नै बाहर कर देंगे। तो भाई, यो तो भुगतना है आखिर ताईं, इतना यो मुकदमा चलेगा। मेरा अर मेरे आदमी का कत्ती कसूता गाढ़ा प्यार। Our new तो सुणी होगी, अक प्यार के दुश्मन हजार। ये मेरे सुसरे पै वो प्यार प्रेम देख्या कोन्या गया, उसकी मूछ बळबळ उठै। उसनै के करया, एक मुर्रा नस्ल की झोटी बांध दी मेरे द्वार, अर आप चल्या गया हरिद्वार। इब रह गया म्हारा तीन जणा का परिवार, मैं, मेरा लोग अर म्हारी झोटी। परिवार? वा झोटी तेरी बुआ के तै आ री है। ओ मेरे साळे, डट जा, तू प्रोड्यूसर का साळा है। तू तो इस नाते मेरा भी साळा होया, पर मन्नै तो बख्श दे। तो भाई, इस स्टोरी में मेरा और मेरी बेबे, मतलब म्हारी भैंस, मेरा और मेरी भैंस का हो गया कसूता लाड, और मैं उसकी काढण लागी धार। वा भी कसूती थी, मेरे हाथळ होगी। वा मन्नै तो बढ़िया दूध दे दे, पर मेरे घर आळे नै देखती ए अर काढ के दीदे अर करै, हाँ। इतनी सुण के मेरा घर आळा पड़्या बिदक के अर बकै मेरे सुसरे नै भूंडी भूंडी गाळ। अक आप तो चाल गया हरिद्वार अर मेरी छाती पै बांध गया यो झोटा, अर यो मन्नै देख कर राजी कोन्या। एक दिन मैं कुएं पै दोघड़ ठा के चाली, अर चाली के, राह में मिल गया एक लुंगाड़ा। अर लुंगाड़ा भी किसा, जिसा यो बैठ्या मेरा साळा। अर कदे वो लुंगाड़ा सीटी मारै, कदे मेरे चक्कर काटै, अर कदे बेरा के बोल्या, "भाभी, तू बम का गोळा।" खैर, बम का गोळा तो मैं सूं, या बात तो उसनै झूठी कोन्या कही, सुथरी तो मैं सूं, पर मन्नै भी इग्नोर मारया, मैं चल हट। अर ठा के दोघड़ अर पाणी भरण लागी। अर इतणे में आ गया मेरी माँ का फोन। फोन आते मेरी माँ बोली, बोले, "बेटी, तेरा बाबू घणा करड़ा बीमार हो रह्या है अर तेरे तै मिलणा चाहवै है, तू इब्बे आ ज्या।" अर मेरी माँ की इतनी बात सुण के अर मैं तो ठा के दोघड़ अर घर नै आगी। इब दोघड़ मेरी टाइट पै अर मन्नै मारे जोर जोर तै रुक्के। मखा, "सुणै सै के? सुणै सै? तावळा, मन्नै दोघड़ तरवा, अर मन्नै तेरे तै बहुत जरूरी बात करणी सै।" अर इतनी सुणते ए मेरे आदमी के पायां तळे की लिकड़गी धरती। उसनै सोची, अक इस रांड नै मेरे करे होड़ कांड का तो बेरा नहीं पट गया है। फिर के था, कांपता कांपता आया मेरे धोरै अर आके नै कक्खां में हाथ घाल के खड़्या हो गया बैरी। मैं बोली, "ओ दुश्मन है, तू कक्खां में हाथ घाल के खड़्या हो गया, ये दोघड़ नै पटकवा दे नै तळै।" बासण तो उसनै तरवा दिया, पर उसकी नजर मिलाण की हिम्मत कोन्या होई मेरी गेल्या, अर दबे पायां तै जाण लाग गया। मन्नै भी के था, पकड़ी गुद्दी अर खींच लिया अपणे कान्या। मखा, "बोल।" अर वो पलटते पड़ गया मेरे पायां में अर मेरे पां कस के पकड़ लिए। बोल्या, "स्याणी, जो गलती होगी सो होगी, आज पाछै कदे नहीं करूँ।" मैं भी चक्कर में पड़ गई। मखा, "इसी के बात सै? अरे मैं तो अपणे घरां जा हूँ।" "ना ना स्याणी, घरां ना जाइए मन्नै छोड़ के, माँ की सूं, इसी गलती फेर कदे नहीं होगा।" मैं बोली, "मेरे पां छोड़ दे, मेरी माँ का फोन आया सै।" न्यू बोल्या, "रे, तन्नै अपणी माँ तै भी बता दी? रे पापण मेरी, कित ताईं इज्जत छोड़ दे रे।" मैं बोली, "मैं जाऊं सूं अपणे घरां।" बोल्या, "रे बावळी, इसी छोटी सी बात पै छोड़ के जाया करै?" मैं बोली, "तन्नै छोटी बात लागै है? मेरा बाप तो मरण नै हो रह्या है, अरे मैं उसतै फेटण जा सूं।" अर या बात सुणते उसके तो सांस में सांस आ गई। बोल्या, "अच्छा, बाबू तै मिलण जाणा था। कोई ना, जा। फेर वो बोल्या, "अब तेरे खातर ट्रैली बुक कर दूं?" मैं बोली, "मैं इतनी मोटी हूँ, ट्रैली में जांगी?" बोल्या, "ना, ना, ना, तेरी बेबे भी तो जागी।" मेरी बेबे? मेरी कुण सी बेबे? अरे बोल्या, वा भैंस, वा मन्नै दूध थोड़ी ना देगी, वा तो तेरे हाथां हो रही है, उसका दूध पाछे तै कुण काढ़ेगा? मैं बोली, "तन्नै अपणे दूध की पड़ी, मेरा बाप बीमार हो रह्या, काढ़ लिए कढ़ता हो तो, अर ना तो काटड़ू नै छोड़ दिए, आप पी लेगा, उसकी के माँ कोन्या?" इतनी बात कह के भाई मैं तो चली गई अपणा घरां। अर फेर मेरा आदमी के कम खुरापाती है, ये पाछले एपिसोड में बताया था मन्नै, घाट माया ना हवा, उसने फेर अपणा दिमाग चलाया। फेर मेरे आदमी नै सोची, भाई धार तो काढ़णी पड़ेंगी, न्यू तो काम कोन चालै। उसनै ठाई बाल्टी अर गया भैंस के धोरै। भैंस भी उसनै देखती ए आडा दीदा करके अर पाछे तै मारी उसकै लात अर मेरा धणी पड़्या दूर जाके। इब उसकै उठ्या छो, उसनै अपणे कपड़े कापड़े झाड़े, खड़्या होया, डंडा ठाया अर भैंस कै नै हो लिया। इब राम भी तो देखै है, इब भैंस तळै हो रह्या हल्ला। ज्यूं ए भैंस कै नै डंडा लेकै चाल्या अर धड़ाम देसी नै धड़ाका लाग ग्या अर मुंह सीधा गोबर में। भाई, तकरार में बात नहीं बणेगी, या तो प्यार तै ए बणेगी। मुंह मां धोया अर कटोरा चून का लेकै आया, भैंस की स्यानी में मिलाया our new सोची, हाँ, ईब तो भैंस राजी होगी होगी, ईब काढ़ तू धार। चून रलाया पाछै भैंस न्यार खाण लागी, वो हो गया राजी, अक ईब बणेगी बात। ठा कै बाल्टी अर भैंस कै धोरै पहुंच्या, थणां में हाथ घालती ए भैंस नै सोची, फद्दू मान रह्या है के, अर मारी खींच कै लात। वो गया अर वो गया, बाल्टी किते अर आप किते। इब तळै पड़्या पड़्या रोण लाग रह्या। उसनै ऊपर नै कस कै देख्या तो स्यामी बंध रह्या था तार, जिस पर टंग रहे थे मेरे सूट और सलवार। उसके मन में आया विचार, ईब देगी या धार। उसनै पहर कै सूट सलवार अर करया हार श्रृंगार अर फेर ठा कै बाल्टी काढ़ण चाल्या धार। ज्यूं ए घूंघट उसनै नीचे नै करया, पाछे तै आ गया वो ए लुंगाड़ा, जो मन्नै पाणी लेण गई जिब फेट्या था। बोल्या, "भाभी, भाई कड़ै है?" इतनी सुण कै मेरे आदमी के तो उड़ गए प्राण पखेरू। अक ले भाई, आज धार तो लिकड़ी कोन्या, पर आज इज्जत की रैली लिकड़ेगी। इब वो लुंगाड़ा कड़ै मान्नै था, वो भी भाभी कै पाछै पाछै हो लिया। "री भाभी बोल, भाई कित गया? री भाभी बोल, भाई कित गया? री भाभी बोल ज्या, री भाभी बोल ज्या, ए री क्यूं ले री तू घूंघट की आड़, भाभी बोल ज्या।" ये भाभी हो तो बोलै ना, भाभी का के, मेरे आदमी का थूक अटक गया गळ कै में, ना सांस ऊपर जा अर ना सांस तळे नै आवै। अक ले भाई, आज भूंडी तरियां फंस्या। उसनै माड़ी सी हिम्मत करकै अर आवाज दाब कै अर लुंगाड़े तै बोल्या, "देवर, मन्नै तेरे तै किमे देणा है, तू आँख बंद कर ले नै अर खोलिए ना, इतनै मैं ना कहूँ इतनै।" इब लुंगाड़े नै के चाहिए, सब किमे उसकै आगै था। आँख बंद कर कर खड़्या हो गया। मेरे लोग नै भी काढ़ी जूती अर दे मट्टा मट, दे मट्टा मट, दे मट्टा मट। सांग सा तार दिया, बाण सा उधेड़ दिया। ओ हो हो हो, इतनी मार खायां पाछै अर लुंगाड़ा तो वो गया अर वो गया अर वो गया। इब मेरे आदमी कै थोड़ा सा जी में जी आया अर भैंस कै नै देख्या, भैंस खड़ी खड़ी हंसण लाग रही। न्यू बोल्या, "मेरे सुसरे की, यो सारा तेरा करया धरया है, ना तो मैं पंचायती आदमी, अरे जिसके सिर पर पगड़ी बंध्या करती, आज वो घूंघट करे खड़्या है तेरी कारण। पर दूध कोन छोड़ूं, दूध तो तेरा काढ़ूं।" ये भैंस भी अक्कड़ थी भाई, अपणी भाषा में बोली, ले, आ! बोले, "आ जा ना भतीज, ले ले ना रोकिए।" जितनी हाण मैं घूंघट काढ़ के भैंस कान्या मुड़्या, इतनी हाण में आ गया मेरे जेठ का छोरा। बोला, "चाची, तावली काढ़।" मेरा आदमी, इब तो मुश्किल तै पहरे थे, इब इसी तावले क्यूकर काढूं? बोले, "चाची, तावली काढ़ दे वो पैसे जो मेरा चाचा दे के गया था।" जी में जी आया मेरे लोग का, और बोला, "रे, इसे तो टाल कर दूंगा, ऐसा जी करा तेरा गुट दे दूं।" फेर छोरे को होया शक, चाची तो लंबी लंबी ठाडी ठाडी लागे है, एक रात में के पीगी या, कौन सा कॉम्प्लान पीगी? अक जो या इसी तगड़ी लागण लागी, या तो मेरे जितनी लंबी हो रही है। फिर बोला, "चाची, चाची।" इब चाची हो तो बोला ना। चाचा तो छुटा के पैंडा और भाज के भीतर बड़ गया और कमरे की ला ली सक्कड़। इब चाल भी बदली बदली लागी। छोरे का शक यकीन में बदल गया। हाँ, रोल तो सै किमे। चाचा नई चाची ले आया। छोरे ने मिलाया मेरे धोरै फोन। बोला, "चाची, तू कड़ै है?" बोले, "बेटा, मैं तो तेरे मामा के हूँ।" बोले, "मामा के के करा है, कद आवेगी?" मैं बोली, "भाई, तड़का कोटे में तेल मिलेगा, तेरी नानी न्यू कह थी, अक एक बोतल तेल की ले जाइए।" री चाची, तेल तै के तू म्हारी धरण ठावेगी? साइड दे सीना तो राजा, नास हो लिया नास। मैंने भी सोची, के नास हो गया? मैं बोली, "रे, के हो गया?" बोला, "चाचा नई चाची ले आया।" इतनी सुन के और मेरा गात में लगी आग, मेरे पै कड़ै डट्या जा था। मैं भी अपना झोला झंडी ठाकर तैड़ देसी ने सीधी अपना घरां। घर नै आंते अर मैं छोरे तै बोली, "माँ, कित सै रे वा भाई रोई?" छोरे नै इशारा करया, "चाची, इस कमरे में।" मन्नै भी कवाड़ कै मारी लात, कवाड़ पड़्या दूर जाके, अर पकड़ के उसकी गुद्दी अर गेर के वा तलै, अर दे गद्दागद, दे गद्दागद, कदे लात, कदे घुस्से, कदे थप्पड़, अर वा बावली बना दी, अर घूंघट रही थी काढ़। उन्हें हाय, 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 कत्ती जमा रो रो रुदन, मतलब मेरे कड़ै समझ में आवे थी, आया ये, मेरा तो छो उठ रहा, मैं भी मारण तै डटी कोन्या। आखिर में के होया भाई, मारते मारते चुंदड़ी उतर गई और देख्या तो मेरला आदमी था। मैं बोली, "जाए रोए, इतना पिट लिया, एक बार बोल तो पड़ता।" बोले, "अरे भागवान, तन्नै मौका दिया बोलण का, पर न्यू बता, सूट पहर के तू के मुजरा करे था?" अरे बोले, "मुजरा कोन्या करूं था, कि खोला नै दूध कोनी दिया, अर मैं तेरे लत्ते पहर के इसकी धार काढूं था। न्यून तै इसनै लात मारी, our new तै तन्नै लात मारी, तोड़ गिरा कती।" तो भाई, गलतफहमी में गलत डिसीजन मत लिया करो। कई बार बहुत महंगा पड़ ज्या है, अपण्या कै घणे लाग ज्या हैं, अर अपण्या कै मार्या का दुख भी ना मान्या करो, क्योंकि अपने तो कई बार पीट भी दिया करें। तो भाई, इसका अगला एपिसोड आप फिर देखियो, जल्दी देखियो, फिर मिलांगे नए एपिसोड में।